जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर ब्लॉग में आप सबके स्वागत हवे। और जो मोर चैनल में नवा हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू। तो चलो, आज मैं आप मन ला बतात हूँ आज मैं कहाँ जात हूँ। आज मैं जात हूँ मार्केट। आज मैं मार्केट में बहुत कुछ शॉपिंग करहूँ, घूमहूँ। और चलो, आप मन ला दिखात हूँ फिर का का खरीदहूँ मैं मार्केट में। मार्केट जाए के टाइम हो गए हवे, तो मोर दीदी आके फिर ओकर संग जाहूँ मैं ह। तो आगे ब्लॉग में मन बने रहो, ठीक है। चलो संगवारी हो, हमन हो गए रेडी मार्केट जाए बर। ये मोर बहनी भी हो गए रेडी, वही तरफ से यह जाही पार्लर, एला छोड़त जाहूँ मैं पार्लर। और चलो आगे ब्लॉग में मन बने रहो। ये दे हमर धन्नो ह तैयार हो गए हवे। चलो दिखात हूँ आप मन ला, ठीक है। कामा हमन जावत हवन त काम तो कर दिन टूरा मन ह। ए दे मोर धन्नो, एमा मैं जाहूँ अभी, ठीक है। चलो आप मन आगे ब्लॉग में बने रहो। तो चलो संगवारी हो, मोर धन्नो हो गए चालू। और मोर भौजी तक ओती ल देखत हवय, बाय कर भाभी सब झन ला। तो चलो अब जाथन हमन ना, फिर आगे ब्लॉग में बने रहो। चलो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन निकल गए मार्केट के लिए। अभी हमन हमर रास्ता में, तो आगे ब्लॉग में बने रहो, ठीक। तो चलो संगवारी हो, आप मन देख सकत हो, मैं ह आ गे हूँ साड़ी के दुकान में। तो मैं अब देखूँ साड़ी नवा नवा सुघर सुघर, आप मन ला दिखाऊँ, तो बने रहो आगे ब्लॉग में, ठीक है। हमन आ गे हन साड़ी के दुकान। देखो कितना भीड़ है साड़ी के दुकान में। कमरछठ के तैयारी करे बर आए हमन ह। देखथन अब कैसन कैसन साड़ी दिखाथे हमन ह, ठीक है। आगे ब्लॉग में बने रहो। तो हमन ला साड़ी दिखाए ला शुरू हो गया, आप मन देख सकत हवा। आप मन बताओ कैसे लगे साड़ी? सबसे हट के है दुनिया बाहिर। मत दिखाओ। ये ले, ये दो दीदी, देख, मुलायम कपड़ा में। ये ले। ये ले। हाँ? अच्छा देखा भाई। ऑर्गेंजा में देखा। हाँ। जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं एक ठन साड़ी पसंद करे हवं। तो ये साड़ी मोर बहुत अच्छा लगिस हवय, तो जेला मैं ह पहिन पहिन के अउ अपन एमा लगा लगा के, सिर में लगा लगा के देखत रहे हवं। तो मोला दो ठो साड़ी पसंद आइस हवय, एक ठो नहीं। तो ये साड़ी लौं कि वो साड़ी लौं, ऐसे करके कंफ्यूज रहे मैं ह। तो एला मन बहुत रहिस हे कि, लेकिन ये वाले कलर मोर पास हवय और दूसरा एक ठो साड़ी पसंद करे। तो दूसरा में ये वाले साड़ी, ये वाले भी मोला बहुत अच्छा लगिस हे। ये कलर के साड़ी मोर पास एक भी नहीं रहिस हवय, तो मैं ये वाला ज़्यादा पसंद करत रहे हूँ, पर वो भी साड़ी मोला अच्छा लगिस हवय। तो आप मन बताना, आप मन ला कौन सा साड़ी अच्छा लगिस हे, कमेंट में ज़रूर बताना मोला कौन सा साड़ी लेना रहिस करके, ठीक है। तो चलो संगवारी हो, हमर साड़ी के शॉपिंग हो गई खत्म। वहाँ हमन आ गए हन मनिहारी दुकान और वहाँ आके हमन खरीदबो अभी लेस साड़ी के लिए, ब्लाउज के लिए। तो देखत हन अभी हमन ह लेस, देखथन कैसन कैसन लेस दिखाथे करके। तो मोला एक ठो ओ लेस चाहिए रहिस हे पीला कलर के, जो ओकर कलर नहीं मिलत रहिस हे। कई प्रकार के पीला होथे ना, तो ओकर कलर नहीं मिलत रहिस हे। ढूंढत रहिस बेचारा, बहुत ढूंढ ढूंढ के देखिस हवय। तो बस अब देखथन मिलथे कि नहीं ऐसे करके, ठीक है। ओकर बाद हमन जाबो दीदी ला पार्लर छोड़े ला, फिर मैं वो तरफ से घर निकलहूँ। चलो देखथन। तो मोला जे कलर के लेस चाहिए रहिस हे, वो कलर के लेस ह मिल गे हे बहुत ढूंढे के बाद। तो ये दुकान वाले भैया ओला निकालही, फिर ओकर बाद हमन घर की ओर निकलबो। चलो आगे ब्लॉग में। हमन आ गे हन मार्केट से संगवारी हो। मैं ह कपड़ा वपड़ा चेंज कर डरे हूँ जल्दी से, काबर कि मालिश वाले आए के टाइम हो गे रहिस हे, तो मैं ह कपड़ा चेंज करके बैठ गे रही हूँ जल्दी से। और मोर बाबू भी ह देखत रहिस हे कि मम्मी आत हे ऐसे करके, तो आया हूँ, बाबू ला पकड़े हूँ और फिर जस्ट से मालिश वाले चाची आ गिस हवय। तो आगे ब्लॉग में बने रहो, ठीक है, बाय बाय।